बच्चे हेकि कुन मौसमस मज बेमार गसित मगर खास तौर पर अगर यथ मौसमस मज बच्चस सास जुकाम बलगम शाह खालन वालन विज आवाज या वीज आसि या अछन मज ओश कशुन या वजार आसि एमुक रीजन छ मोस्टली यह कुलियन हिंद सथर यानी पोलन आसान यह डायग्नोज करने खतर के एलर्जी टेस्ट छ यिवान फॉर एग्जांपल IgE टेस्ट स्किन प्रिक टेस्ट वगैरह याद थयो बच्चस गसि यथ मौसमस मज स्कूल गसन विज या आउटडोर एक्टिविटी विज मास्क थवन लगित गाड़ी मज सफर करने दौरान शीशे हेड़ कुन थवन पलव नेबर कन हॉकनावन बजाय गाड़ी अंदर कन हॉकनावन तिक्याज नेबर कन पलवन पोलन चिपकित गसान एम मजीद पज तिमन लुकन त पन ख्याल थवन यमन ऑलरेडी अस्थमा या कह छाती हिंस बेमार छ आसान अगर कंस ये पोलन एलर्जी डायग्नोज गई तमिस हेकि डॉक्टर एंटी एलर्जिक मेडिकेशंस दित यमि सहित सु फ्यूचरस मज हेकि वारिया हदस तान एमे एलर्जी निश महफूज रूजित।